presented by Arhulia Recording Studio. माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। डाली के गियरा बहा मारे लयना बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला यारा बाटे हम डाली के गियरा बहा मारे लयना बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा मुहले जाला यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा मुहले जाला यारा बाटे हम वाला। Presented by Arhulia Recording Studio. अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को पीजी हरिओम सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलावे तो मीठा मीठा बोल के सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलावे तो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी हीरो से पूता कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलाटी तनिको नहीं डराला यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा उले जाला यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा चले जाला यारा बाटे हम वाला। अभी आप सुन रहे हैं कावड़िया म्यूजिक। Presented by Arhulia Recording Studio. देहला के हाथा काठा भोडल बगूदा आसन को लजाले ना लव यू बोले सीधा ये सखी देहला के हाथा काठा भोडल बगूदा आसन को लजाले ना लव यू बोले सीधा बुझले बात सब धर्म भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हंडे घुमा के भुकुर लाइक बारे यारा बाटे हम वाला रे यारा बाटे हम वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारा बाटे हम वाला।